हमर गणित के छत्तीसगढ़िया चैनल में मोर 10वीं के सब्बो जम्मो लइका मन के बहुत बहुत स्वागत हे। मोला देखत होहू त तुंहर टेंशन बाढ़ जत होही कि ए फेर आगे, ए फेर ए गणितेच गणित ल बताही। लेकिन तुमन ल डर्राए के जरूरत नइ हे, घबराए के जरूरत नइ हे। मैं गणित ल तुमन ल छत्तीसगढ़ी भाषा में, छत्तीसगढ़ी बोली में बताहूँ। छत्तीसगढ़ी बोली हमर राज बोली ए, राजभाषा ए, अउ ओमा पढ़ना लिखना हमर लिए गर्व के बात हरे। तो हमर प्यारे प्यारे स्टूडेंट, हमर प्यारे प्यारे विद्यार्थी, गणित ह कोई दुश्मन नो हे। गणित ला हमन ला अपन दोस्त बनाना हे। ये कोई भूत नो हे जी, जे तुंहर टोंटा ल मसक दिही। ये भूत से हमला लड़ना हे, ओला अपन दोस्त बनाना हे। कइसे? मेहनत से, लगन से। तो चलो, आज हम फिर से अपन गणित ला शुरू करथन, चालू करथन छत्तीसगढ़ी बोली में। आज हमन ह प्रश्नावली 1, बहुपद के प्रश्न नंबर 5 से लेकर के 9 तक के सवाल ला बनाबो। एखर पहिली हमन ह पहिली से लेकर के चौथा तक के सवाल ला बना चुके हन। तो चलव, समय ला बर्बाद नइ करन, पांचवा सवाल ला मैं ह पढ़त हंव। बहुपद x वर्ग ऋण 2xy धन y वर्ग को x ऋण y से भाग देकर भागफल एवं शेषफल ज्ञात कीजिए। हमन ला भागफल निकालना हे अउ शेषफल निकालना हे। तो देखव, प्रश्न नंबर कोन सा हरे? यह पांचवा हरे, उत्तर पांचवा, हल पांचवा। x का वर्ग, x का वर्ग, रुको थोड़ा सा नीचे लिख लेता हूँ, ऐसे में थोड़ा दिक्कत नइ जावय। x का वर्ग ऋण 2xy धन y का वर्ग, एला भाग देना हे हमन ला x ऋण y से। ये तो चलो भैया, भाग दे बर तुमन ह तैयार हो जाओ। सबसे पहिली एला देखना हे, ए दे चिन्हा पारे हों तेन ला देखना हे। एम x ह दो बार हे, मतलब दो बार हमन ला x चाहिए। अब ए दे ला देखव, ए मेर एक बार हे, त ए मेरन एक बार अउ रख देथन। त ये दोनों मिला के x अउ x जब गुना करबो ना, त x के घात 2 हो जथे। ए दे मैं कई कई बार बताए हंव, x ल x से गुना करबो त x के घात 2 होथे। अब इहीच x गुना ऋण y से करबो, इहीच x गुना ऋण y से करबो, त ऋण xy होही, है ना? त ऋण xy ल ए दे एकर नीचे लिखबो, ऋण xy। एक बार अउ देख लव, हमला x के घात 2 चाहिए, त ए मेर x हे, ए मेर x हे, x के x से गुना होही त x के घात 2, ए ऋण हे त ऋण, अब x गुना y से होही त xy। अब ऐसे लाइन खींचो अउ चिन्हा बदलो, ए मेर धन हे त ऋण होही, अउ ए मेरन ऋण हे त ए धन होही। अब ए धन x का वर्ग हे अउ ए ऋण x का वर्ग हे, ए दोनों आपस में कट जही। अब ऋण 2xy में धन xy ले जोड़ना हे, ए में लिखत हंव, ऋण 2xy, ऋण 2xy में धन xy ला जोड़ना हे। त धन अउ ऋण के चिन्हा रहिथे त हमेशा घटाना रहिथे। एमेर काही नइ हे, माने 1 हे, 2 में 1 ला घटाओ त 1 हो जही, अउ ये xy ले जस के तस उतार दे। ए बड़े कोन सा हे? 2 ह बड़े, त ए ऋण के चिन्हा आही, त ऋण xy आही ए मेरन, ऋण xy आही, 1 ल लिखे के जरूरत नइ हे। अब ये धन y वर्ग ल हमन ह उतारबो। अब देखव भाई, ए मेर देखव, हमला का चाहिए? ऋण x अउ y चाहिए। त x तो हवय ए दे, त ऋण ह नइ हे, त ऋण हो गे। x ह हवय, मगर y ह नइ हे, त ए y लिख दे। अब ये y के ये दोनों के साथ हमन ह गुना करबो। त y के जब x के साथ गुना करबे, y के जब x के साथ गुना करबे, त yx होथे, अउ इही ल xy तको किथन, त ये xy हो गे। अब ए ऋण अउ ऋण धन होही, y के गुना y से करबो त y के स्क्वायर होही। एक बार फिर से देखव, ऋण y के गुना x सन होही त ऋण xy होही, ऋण y के गुना ऋण y सन होही त धन y के वर्ग होही। अब चिन्हा बदलबो ते धन हो जही, ए ऋण हो जही, एदे दोनों कट जही, काबर कि दोनों एक जैसे हे, लेकिन एखर चिन्ह ऋण हे, एखर ह धन हे। अब देखो, ए धन y का वर्ग हे और ऋण y का वर्ग हे, तो एहू कट जही, मतलब 0 आही। त भागफल कतका आइस? भागफल आइस हे x ऋण y, अउ शेष फल हा आइस हे, कतका आइस शेष फल हा? 0। त इही हा हमर उत्तर हे, आंसर हे। तो ए सवाल तो बन गे फट से। मोर ख्याल से तुमन ला समझ आइस होही, नइ आइस होही तो वीडियो ल कई कई बार देखू। तो अब चलथन प्रश्न नंबर दूसरा में। देखो, फटाक से दूसरा ल पढ़त हव, मतलब छठ वाला। बहुपद a को a minus b से भाग दीजिए। हल छठवां, ए दे, ए मेर ले बनावत हव, हल छठवां। बहुपद a को a minus b से भाग दीजिए। बहुपद a को, ये a को a minus b से भाग दीजिए, तो a minus b ले तरफ लिखबो, है ना? देखो, ए मेरन a हवय, त एहू मेरन a हवय, तो कहीं के जरूरत नहीं है, त 1 लिखना है। ये देखो न भाई, हमला का चाहिए? A के नीचे में a चाहिए, त a चाहिए, त ए दे a हा हवय, त जब हवय, त 1 लिखथन। अब ये 1 के गुणा ला एकरो संग करहूं अउ एकरो संग करहूं, त 1 के गुणा ला जब एक साथ करहूं, त वो हा a चाही, अउ 1 के गुणा ला जब b के साथ करहूं, त वो हा b आही, है ना? त 1 के गुणा a के साथ a, a minus 1 के गुणा b के साथ, तो ए b हो गया। अब लकीर खींचो, चिन्ह बदलो, अउ ये दोनों कट गए, त ए का आइस? B। बस, एखर से ज्यादा एला अउ नइ बनाए जा सके। त एखर भागफल कतका आइस? एखर भागफल आगे 1, अउ शेष फल आगे, नीचे वाले शेष फल किथन, त ए b आगे। त इही ह हमर का हरे? उत्तर हरे। अब आगे के प्रश्न ल हम ह बनाबो। देखो, अगला प्रश्न का है हमर? हमर अगला प्रश्न हवय सातवां, यदि भाजक 3x वर्ग ऋण 2x धन 2, भाजक कतका दे हे? 3x वर्ग ऋण 2x धन 2, एदे बगल में बनावत हव ऐसे। एहा हल सातवां, हल सातवां, है ना? भाजक दे हे, कितना दे हे भाजक? भाजक दे हवय 3x का वर्ग ऋण 2x धन 2। भाजक के बाद भागफल x धन 1, भागफल x धन 1 अउ शेष फल 3, शेष फल 3। तो हमला का निकालना है एमा? हमला निकालना है भाज्य। भाज्य बताइए कहत हे, त भाज्य ला निकालना है, एला निकालना है ऐसे। त हमर पास एक ठन सूत्र होथे, वो सूत्र ला तुमन ला याद करे ल पड़ही, ठीक है ना? देखो का सूत्र होथे, भाज्य बराबर होथे भाजक गुणित भागफल, भाजक गुणित भागफल अउ प्लस शेषफल, शेषफल, ए होथे हमार सूत्र, ठीक है। तो चलो यही सूत्र में हमन ह रखबो, तो ये हो जाही भाज्य बराबर, भाजक कतका है देखो भाई हो, ये है भाजक 3x का वर्ग ऋण 2x धन 2, ये हो गए भाजक। अउ भागफल कतका है? x धन 1। अउ शेषफल कतका है? शेषफल हवय 3, एथे, ठीक है ना। अब एला आगे हल करबो, त ए हो जही, देखत जाओ ध्यान से, ए 3x वर्ग के गुना x संग करबो, एदे मेर करत जात हूँ, 3x वर्ग के गुना x संग करबो, ते हो जही 3, अउ x वर्ग अउ x, ये हो जही x घात 3, तो 3x के घात 3। अब इही 3x वर्ग गुना 1 के संग करबो, त 3x वर्ग आही, जस के तस। अब एकर गुना तो दोनों संग हो गए, अब एमा आ जा, ऋण 2x के गुना x संग करबो, ते हो जही ऋण 2 अउ x अउ x हो जही x का वर्ग। अब इही ऋण 2x के गुना ला हम हा काकर साथ करबो? 1 के साथ करबो, त जस के तस आही ऋण 2x। अब एमा आ जा धन 2 में, धन 2 के गुना ला x साथ करबो, त धन 2x आही, अउ धन 2 के गुना ला 1 के साथ करबो, त धन 2 आही, अउ ये होगे धन 3। एक बार चेक कर लो, ये होगे 3, x वर्ग के गुना x के साथ x घात 3, 3x वर्ग के गुना 1 के साथ तो 3x वर्ग, माइनस 2x के गुना x के साथ तो माइनस 2x का वर्ग आगे, माइनस 2x गुना 1 के साथ तो माइनस 2x आगे, प्लस 2 के गुना x के साथ तो प्लस 2x आगे, और प्लस 2 गुना 1 के साथ तो प्लस 2 आगे, और ये प्लस 3 होगे। ठीक है ना? ए साइड हर रफ है ना, ए तरफ ध्यान मत दो, ए तरफ रफ है। अब चलो, एला आगे बनात हन। ते हो जाही 3x के घात 3, अउ x वर्ग, 3x वर्ग में 2x वर्ग ल घटाबो, त एक ठन आही x का वर्ग। ए 3 में 2 ल घटाबो, तो एके ठन आही ए ह। अउ ए ह ऋण में है, ए ह धन में है, त कट जही। 3 अउ 2, 5 हो जही। त इही ह हमर काय उत्तर है, इही ह हमर भाज्य है। तो ए सवाल तो बन गे। अब थोड़ा सा आगे बढ़थन हमन ह। बोर होए के जरूरत नहीं है, बोर लगही तुमन बताहू भाई, मैं नहीं पढ़ावंव, ठीक है ना? तो बड़ा ध्यान दे के तुमन ला पढ़ना है, असकटाना नहीं है। जेन असकटाही तेन अच्छा नंबर में पास नहीं हो सके, और जेन ह मन लगा के पढ़ही तेकर तो उद्धार होना पक्का है। तो मोर साथ तुमन बने रहो। चलो अगला प्रश्न देखथन हमन ह। अगला प्रश्न हमर हवय, देखो भाई, ये आठवां प्रश्न है। एमा भाजक दे हे 4x ऋण 7, भाजक कतका दे हे? 4x ऋण 7। ए जगह बनात हव। हल कौन सा हरे? आठवां। भाजक बराबर 4x ऋण 7। अउ भाजक के बाद देखो, भागफल x धन 1, भागफल x धन 1, भागफल बराबर x धन 1। भागफल के बाद शेषफल दे हे 0, तो भाज्य ज्ञात कीजिए। शेषफल 0 दे हे, ये शेषफल 0। तो अपन ला का निकालना है? भाज्य निकालना है, है ना? ये बिल्कुल एकर पहिली बने रहिस ना सवाल, वइसनेच बनही। त सूत्र का हरे? हमर सूत्र हरे भाज्य बराबर भाजक गुणित भागफल, भाजक गुणित भागफल अउ प्लस शेषफल। ए हरे हमर सूत्र, एला तुमन ला याद करे ल पड़ही। अच्छा, अब देखो ध्यान से, भाजक कतका है? 4x ऋण 7 है, अउ ए गुणा भागफल कतका है? x धन 1 है, अउ शेषफल कतका है? 0 है। अब ध्यान से देखो, गुणा करे ला सब ला आवत होही। ए 4x के गुणा ला हमन दोनों के साथ करबो, त सबसे पहिली एकर साथ करबो, 4x के गुणा x के साथ, ते ए 4 होगे, ये x अउ ये x, x का वर्ग होगे, प्लस 4x के गुणा 1 के साथ करबो, त जस के तस 4x आही। अब ऋण 7 के गुणा x सन करबो, तो ऋण 7x आही। ऋण 7 के गुणा धन 1 सन करबो, तो 7 एकम 7 आही। ऋण अउ धन के गुणा ऋण होथे, अउ 0 लिखे के जरूरत नहीं है। ये हो जाही तोर 4x का वर्ग। अब देखो, ए हरे धन 4x, ए दे रफ में लिखत हव, अउ ए हे बगल में ऋण 7x। अब धन अउ ऋण है, मतलब घटाना है, त घटाना है त कइसे घटाबो भाई? 7 में 4 ल घटा दे त 3 आगे। अब 4 अउ 7 में बड़े कोन हे? ए 7 ह बड़े, त एखर साथ चिन्ह ऋण है, त तुहू म ऋण लगा दो। त ए दोनों मिला के ना ऋण 3x हो जाही अउ ऋण 7, इही ह हमर भाज्य है, इही ह उत्तर है।